भरतरी हुआ उज्जैन नगरी का राजा। इंद्र के न्याती भाई, पिता गंधर्व सैन, भाई विक्रमादित्य, घर मैणावती बहन, रागपति सोरठो, बाजापति बीण, मुलकापति मालवो, शेरापति उजीण, ब्राह्मण देख्या वेद ने, मुनिजन देख्या संजोग। अरे नाम निकलियो राजा भरतरी, पण कर्मां में लिख्योड़ो जोग। राजा भरतरी के पिता को नाम गंधर्व सेन राजा हो, राजा भरतरी के भाई को नाम विक्रमादित्य हो, राजा भरतरी की बहन को नाम मैणावती हो, राजा भरतरी के भाणजा को नाम गोपीचंद हो, राजा भरतरी की लुगाई को नाम रानी पिंगला हो, और राजा भरतरी के गुरु को नाम संत श्री गोरखनाथ जी महाराज हो, राजा भरतरी के नगरी को नाम उज्जैन नगरी हो। 18 साल की उम्र थी राजा भरतरी की, मात्र 18 साल। एक 18 साल को बच्चो, जिण समय राजा भरतरी संसार में जन्म लियो, उण समय राजा भरतरी री माँ टीपणो कढायो। महाराज, म्हारा बेटा रो टीपणो देखो, म्हारा बेटा रा नखतर देखो। जिण समय महाराज आई राजा भरतरी रो हाथ देख्यो, हाथ देखता ही महाराज पेन लिखियो कागज माथे, माताजी, थारो बेटो जोगी बणी। राजा भरतरी री माँ के, महाराज, सोना चांदी दान दक्षिणा ले लो, हाथी घोड़ा ले लो, मेल माळिया ले लो, जमी जायदाद ले लो, पण महाराज, ई जोग नांव ने मिटाओ, ई जोग नांव ने मिटाओ। महाराज केवण लागा, माताजी, कागद वे तो बांचूं, पण करम म्हारूं नहीं बांचीजे, करम म्हारूं बांच्यो नी जावे। ए तो बेमाता रा लिख्योड़ा लेख है, थारो बेटो जोगी बणी। उण समय बा माँ कह्यो, महाराज, म्हारा बेटा ने जोगी बणने हूँ बचाणे वास्ते कोई उपाय है? बोले, हाँ, तीन उपाय है। तीन बात ध्यान राखे तो थारो बेटो जोगी नी बणे। बोले, तीन बातां किसी किसी? तो एक तो थारा बेटा ने सुबर घोड़ी माथे मत चढ़ाजे, सुबर घोड़ी माथे थारा बेटा ने असवार नी होणे देणो। दूजी बात, जे थारो बेटो भरतरी सुबर घोड़ी माथे बैठ जावे तो उत्तर दिशा में शिकार करवा ने नी भेजणो। जे उत्तर दिशा में शिकार करने निकल जावे तो थारा बेटा ने बोली ना काळा मिर्गा रो शिकार नी करे। ये तीन बातां को टाळो राखे तो थारो बेटो जोगी नी बणे, बाकी वेद पुराण केवे के भरतरी जोगी बणी। बोले, ठीक है महाराज। साहब, 17 साल की उम्र में राजा भरतरी को ब्याह हुयो, चतुर नार पिंगला ने लियार आयो। और ज्यूं ही पिंगला महल में प्रवेश कर्यो, राजा भरतरी री माँ एक दिन रानी पिंगला ने केवे, बींदणी, अता साल तो हूँ रुकालियो, अर अब थारो बोरियो थने रुकालणो है। बोले, कांई बात करो? बोले, हाँ, ये तीन बातां को टाळो राख देई ना, बाकी वो कणी थारो बोरियो खूंटी में टंगा सके। एक दिन राजा भरतरी रे मन में आई, शिकार खेलने जाऊं। राजा भरतरी सुबर घोड़ी माथे बैठिया, रानी पिंगला जार लगाम पकड़ी, पतिदेव, इण घोड़ी माथे असवार मत हुओ ना, मैं आपरी रानी हूँ, तू है रानी म्हारी, लेकिन मने रोक नी सके, मैं राजा हूँ, छत्रीवंशी हूँ, म्हारी जात है, मने तू नी रोक सके। पतिदेव, इण घोड़ी माथे बैठगा, कोई बात नहीं, मैं नी रोकूं थाने, पण अने मुंडो मत करो ना, ये उत्तर दिशा में मत जाओ। राजो कहे, जातो तो घणो ही अगुणो हो, पण अबे नहीं जाऊं। क्योंकि किया करे, राजा जोगी है, हठ करिया पछे साहब एक पलक रा है। अरे पतिदेव, आंडे तो जाओ, एक बात रो ध्यान राखो। बोले, हाँ बता जल्दी। काळा मिर्गा ने मत मारजो। अरे रानी, गजब करिया, याद दिला दियो, नी मारतो तो अबे टाळन हमाळूं, टाळन। पहलो शिकार मिर्गो ही वेला म्हारो। शिकार तो तू करियो, लेकिन म्हारो जको शरीर है, वो अकेलो काम में मत लीजे। म्हारा नैण है, कोई चंचल नार ने दीजे, जकी सुरमो सारेली। म्हारा सींग है, म्हारी खाल है जकी गोरखनाथ जी महाराज ने दीजिए, धूणी माथे बिछार भक्ति करेला। और म्हारा पग है जका कायर चोर ने दीजिए, ताकि चोरी करिया पछे दौड़ने काम आवेला, भाई बिचारो पकड़ी जावेला। और म्हारी माटी है, बीरो भक्षण राजा थू कर लीजिए। वो मिर्गो मरतो मरतो कह्यो, म्हारी माटी थू घिट लई ना, बाकी म्हारा जका आइटम है जका सब आंडो कानी कानी बांट दई। उण समय मिर्गियां रोती रोती, जकी 100 मिर्गियां ही, 100 मिर्गियां रे बीच एक मिर्गो हो मेरो पति। बे 100 मिर्गियां रोती रोती आंखियां मूं लड़ा पड़े, आंखियां मूं आंसू पड़े। बे रोती रोती केवे, जा रे राजा हत्यारा पापी, आज म्हे 100 मिर्गियां धणी बिना रोवां, एक दिन थारी कंडीशन एड़ी वेला, थारे बिना थारी लुगाई रोवेला। साहब, किया करे, मुंडा मूं वचन कदी खाली कोनी जावे। हाथ मूं भाटो गी परो तो पाछो नी आवे, कबाण मूं तीर छूटगो तो पाछो नी आवे, बंदूक मूं गोली निकळ गई तो पाछी नी आवे, शरीर मूं सांसा छूटगा तो पाछा नी आवे, और मुंडा मूं वचन निकळ्योड़ो पाछो नी आवे। अबे राजा भरतरी उठूं निकळ्या, मिरगां ने घोड़े माथे नाख्योड़ा, हामा गोरखनाथ जी महाराज रो आणो वियो। गोरखनाथ जी ने देखिया, राजा भरतरी मन में विचार करियो, संत आवे, प्रणाम तो कर लां, बहती गंगा है। घोड़े हूं नीचे उतर परो जाय गोरखनाथ जी प्रणाम करिया, बाबूजी जय श्रीनाथ जी की आदेश। के जा रे हत्यारा पापी, जीव मारन तू संतों प्रणाम करे, तू पापी है, हत्यारो है, दोषी है, हिंसक है, भक्षक है, तू मने प्रणाम करने के जोगो नहीं है। राजा भरतरी ने गुस्सो आयो, महाराज, तीन बाणां हूं मिरगो खत्म करियो। महाराज, मैं राजा हूं, छत्रीवंशी मारी जात है, थे एड़ा परमार्थी संत हो जणी मिरगा ने पाछो बैठो करो, बाकी एक बाण महाराज लारे और बच्योड़ो है, एन एड़ा बिखेर हूं थारो पोस्टमार्टम नी वे पाछो। महाराज मन में विचार करियो, रे राजा है, मिरगा ने मारियो जको तो आपां रे ही लगा सके। गोरखनाथ जी महाराज तो साहब झोली रे मांयनूं भभूति नाखी मिरगा रे माथे और मरियोड़ो मिरगो पाछो वनी में रळ गयो, जीवतो हुई गयो। मिरगो जीवतो वेता देखियो, राजा भरतरी रे कानड़ा हाथ में आ गया। मन में विचार करियो, रे कितो मूर्ख हूं, तीन बाणों मिरगो खत्म करियो, महाराज किता परमार्थी, भभूति हूं पाछो। ईरो मतलब महाराज मोटा संत है। बाबूजी, आपरे चरणां में एकाधी सीट बचोड़ी वे तो चेलो बणाओ। महाराज कियो, बेटा, पहली क्लास में भर्ती वे जका ने कलेक्टर की डिग्री कोनी मिले। घणी घटिया फेरनी पड़ी बेटा, हाल तो आयो है, इतो बेगो चेलो नी बणाऊं। बोले, चेलो बणाणो पड़ी महाराज, मैं थाने छोड़ कठे नी जाऊं। बोले, एक काम करनो पड़ी, मैं थने चेलो जद बणाऊं बेटा, मैं थने चेलो जद बणाऊं, एक काम करनो पड़े। बोले, हाँ, आप जो कहो मैं करने को तैयार हूँ। बोले, थारे घरे जार लुगाई ने माँ कहर भिक्षा लावे जण चेलो बणाऊं। लुगाई ने माँ कहणो। साहब, धरती आसमान भेळो वे, लुगाई ने माँ कहवे जड़े। आदमी हजार तरह रो नशो कर लेवे, लेकिन आपरी लुगाई ने कदी माँ कोनी कहवे। कितो ही नशे में वेला, लेकिन लुगाई ने माँ नी कहवेला। ई धरती पर पहलो संत विया राजा भरतरी, जो आपरी पत्नी ने माँ कहर घरूं भिक्षा लेर आया। राजा गया मेल रे मांय, दे रिया हेला, भिक्षा लावो पिंगळा मात मांगे गुरुजी रा चेला। राजा गया बनी रे मांय, मेल रे मांय मांग रिया फेरी, भिक्षा लावो पिंगळा मात करो मती देरी। राणी खड़ी मेल रे मांय लटियां तोड़े, अरे राजा एक दिन पकड़ियो हाथ प्रीत कांई छोड़े। राणी खड़ी मेल रे मांय कळप रही काया, तेरा मरसी गोरखनाथ मेरा राज। माता मत दे मेरे गुरुजी ने गाळ, लागे मने खारी, लिख दिया बेमाता लेख, टळे न कोई टाळी। सोन शिखर के मांय सांकड़ी सेरी, अरे जाने गावे है झरनानाथ भजन का लेरी। एक सफल कमाई महाराज भरतरी तेरी, ईश्वर रे कारणे राजा जोग फकीरी। ऐसो शब्द रो बाण लागो साहब, काळजे में तीर। हरेक रे भक्ति नी जागे। क्यों संसार में कई तो लठधारी ने कई मठधारी, खोपड़ी खोपड़ी री गति। आगे कोई रईस बाप रो बेटो घोड़ा मां चढ़ परो, 2 लाख रुपया ऊपरली जेब में गांधी जी घाल्योड़ा गुलाबी कलर रा, ऊपरली जेब में घोड़ा मां चढ़ियोड़ा। हाला हूं धके निकल्यो ने तिस लागी। अन न्हालियो तो कियो बाजार ही कोनी, पाणी कठूं पियां। रईस बाप रो बेटो, अब बाजार नी, कने घणा ही 2 लाख रुपया है, पण पाणी कोनी, नोटां ने कांई साबे कांई करे। थोड़ो धके गयो ने टांको निजर आयो। टांका माथे डोली पड़ी, डोली रे राड़ी बांध्योड़ी, वो घोड़ा माथे उतर परो डोली हींचण लागो और के विचार आयो। विचार करियो मन में, अरे मैं तो रईस बाप रो बेटो हूँ, रईसजादो, रईसजादो। मैं हाथा पाणी नी पीऊं। अठे कोई मारग मारग आई, बी गाड़ी ने ढबाऊं, बीने उतारूं, बीने 2000 रुपया देऊं, वो पाणी हींची, अर पछे मने पाणी, मैं तो रईसजादा हूँ। अब ने तो कोई आयो, ने कोई गियो, ने भाई तीरा मारे बैठो बैठो। डोली हामो देखे, नाळे कोई आवे, पाणी पावे। जते साहब एक राजा री औलाद बणने घूमती घूमती घोड़ा माथे गई। राजा ने उर्दू में कहवे नवाब, ए नवाब री औलाद ने कहवे नवाबजादो, ए धके बैठो रईसजादो। नवाबजादो ही मरे तिस्या। वो गियो, नवाबजादो जाय पर रईसजादा ने कहे, "ए, पाणी पा।" वो रईसजादो के, "थूं?" "मैं नवाबजादा।" बोले, "मैं रईसजादा। मैं रईसजादा हूँ, थूं मने पाणी पा।" बोले, "मैं नवाबजादा हूँ, मेरा बाप की सील चलती है, 5 साल म्हारा बाप रो सिक्को है, मैं चाहूँ तो तने गाँव बारे करा सकूँ।" वो रईसजादो के, "मैं चाहूँ तो थारा बाप ने अकुलड़ी हमेत खरी सकूँ। थारूं बत्तो जादो हूँ, मैं रईसजादो हूँ। तू नवाबजादा, मैं रईसजादा, मरो दोनों तीरा, जादा हूँ जादा कढ़ाई में मरी तीरा।" आधो घंटो तो दोनों लाळा पड़े पड़े बैठा, पाणी नी पिए, ओ के थूं पा न, ओ के थूं पा, बस इलाणो पावर बतावे। मरो तीरा। आनू देखे तो थोड़ी देर वी ने कोई घोना बकरियां चरावण वाळो एवाळ, हाथ में तड़ी न दीवड़ी न बोतल लियोड़ी। वो जाय परो न बाल्टी हींची और एक बाल्टी बीरो काम है पी लियो। पाणी पी परो वो तड़ी लेन बीर वियो जड़े वो नवाबजादो के, "ओ बकरी मास्टर।" कियो, कांई? कियो, एक बाल्टी हींच के और पाणी पिला मुझे, मुझे पाणी पिला एक बाल्टी हींच। वो एवाळ के, थारे हाथां रे बूटाटी वाळो वियोड़ो के? थारूं पाणी पीजे कोनी। कती दार विया टूबा ने? कियो, पूण घंटो वियो। जण कहे चतुरदास जी बेगा यूं हाथा पी ले कितले? अरे कियो, मैं नवाबजादा हूँ। कियो, नवाबजादा हूँ, थारे कने ऊबा एरे कांई रुणीचा री तकलीफ है कांई? कियो, रईसजादा है। अच्छा, ए रिपिया वाळी बाल्टी है। हो, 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 हो। ए रईसजादा, थे नवाबजादा। इनो मतलब थे कलडाउन में मरो। आ ईज बात है। थे रईसजादा, थे नवाबजादा। मारो ही नाम गमडाराम कोन पाऊं। कोन पावेगा, कोन पाऊं। वो डोली ली हाथ में एवाळ, ए डोली ने पिंदा रे राड़ो पलटियो ने टांका में ऊंधी टेक दी। ऊंधी टेक ने छे छे घोना लेन बीर वियो। बे दोनों जणा तीरा मरता कह रे, रुक, कियो कांई, तू है कुण, नाम तो बता थारो। वो पाछो आर कियो, तू नवाबजादा, तू रईसजादा, यार बंदा मत हरामजादा। थारा बाप रो नौकर हूँ, पाणी पाऊं थाने? मरो कड़ाई में तीरा। नरमाई रे कारणे धूळ आकाशा जाई, अर कड़ाई रे कारणे पत्थर भी ठोकरां। इर वास्ते आदमी ने जिंदगी में कभी कड़ाई मत करना। आज पैसा है, भगवान ने दिया है, तो चोखी जगह लगाओ साहब, जिंदगी में बहुत आनंद ही आनंद है। यार भक्ति भाव से नीपजी नई भक्ति रे वंश, हिरणाकुश रे घर में पेलाद जलम्यो, उग्रसेन रे जलमगो कंस। आ भक्ति है साहब, ढाई अक्षर को नाम भक्ति को है। क्यों, एक भोळा रा भगवान दर्शन दे दिया, इने कहवे साहब भक्ति। कि महात्मा कह्यो, भक्ति घणा हाका करणो को मिले ने। महात्मा समझावे कि भजन गावे जका दुख पावे, हुणे जका दोरा। भजन गावे जका दुख पावे, हुणे जका दोरा। कहे कबीर सुणो भाई साधो, हुता जका हाव होरा। सुबह पूछी जागण केड़ी, राते आनंद आयग्यो, कांई जागण कांई छावा आती, हा, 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 हा। वारे निंदाणु रा काळ में जलमियोड़ा छावा ही को देखी। हैं? छावा ही नी देखी, राते कांई घड़ी घड़ी छावा आती, कांई बगुलो कुचरता है रात। हैं? ओ हो हो हो। वाह भाई वाह, ये भक्ति है। हाँ। सुल्तान बादशाह बहुत बड़ो रईस राजा हो, लाख टका री पोशाक पेरतो और जिंदगी में कदी पैदल कोनी चाल्यो। महल में उतरता ही गाड़ी, गाड़ी उतरता ही महल, महल उतरता ही रथ, रथ उतरता ही पाछो महल। इतो रईस राजा हो, धरती माथे कदी पग कोनी धरियो, बहुत बड़ो रईस। यार साहब नींद लेतो जण बिछावणा कोनी बिछातो। अब जण मन में होचो कांई बिछातो। सुल्तान बादशाह नींद लेतो जणे चंपा, मरवा, दाड़म, दाख, चमेली का फूल बिछातो। फूलां री सेज माथे नींद लेवणियो राजा। एक दिन हुक्म लगायो, मैं तो घूमने जाऊं, है मेरी सेज तैयार कर दीजो, पाछो आता ही मैं पोढूंला। जणे दासी गई सेज बिछावणे राजा रे दरबार में ऊपर झरोखा में। चंपा, मरवा, दाड़म, दाख, चमेली का फूल बिछाया। हेर फूल भी केड़ा? फूल बिछाणे रो तरीको देखो, फूल एक भी उल्टो वे जावे तो हटावतो मारे चुभे। रईस हो, फूल भी पत्तियां सीधी वेणी, बहुत बड़ो रईस राजा, बलख बुखारा को। बा दासी जाय परी फूलूं फूल पत्तियां बिछाई, हेर पूरी सेज ने तैयार करी। बस 15-20 मिनट में राजा आता ही नींद ले। दासी मन में विचार कर्यो, इण सेज माथे राजा सोवे, राजा ने आराम कतो वे, बा अंदाज लगायो, अंदाज। आपां कोई 35 लाख री गाड़ी कनूं निकले तो देखां कोनी, ईरो एक्सीलेटर दबाओ तो कित्ती दौड़े देखो। आपां ही अंदाज लगावां। बा भी अंदाज लगायो, इस सेज माथे राजा सोवे, राजा ने आराम कितो वेला, नी वे तो 15 एक मिनट आपां ही ताड़ो। आपां ने कोई कह दे, स्कॉर्पियो री चाबी दे दे, थोड़ो काच साफ कर दे। चाबी दिया पछे काच साफ करां, पहले सीट माथे बेवां। एक ना थोड़ो मनसूबो करां। थोड़ी और अनुमान देख जड़े होरंगी घेरी आके पाछो करां, क्यों चाबी अपणे कने है, बी दासी कने बा पूरी सेज ही। विचार करियो, 15 एक मिनट ताड़ो काढो। अबे साहब, फूलां री सेज, चंपा, मरवा, दाड़म, दाख, चमेली का फूल, हेर बा फूलां री खुशबू, जीवी बा जार हथाळी टेकी। 15 एक मिनट तक ताड़ो काढ लूं, राजो तो हाल बारे गियोड़ो है, जिते थोड़ा पोढां। अबे साहब, बारे बोरी रे तापड़िया माथे हुतोड़ी दासी, खलासी ने ड्राइवर सीट माथे बेणे कांई ढंग वे गाड़ी रो। हैं? दासी बोरी रे तापड़ माथे हूणाळी सेज माथे हुती ढेंकड़ी बोलगी। उठे नींद आयगी साहब, 15 मिनट हुती री। 15 मिनट में गहरी नींद में फूलां री सेज माथे सो री है दासी। अर ज्यूं बादशाह आयो, आगे दासी ने हुती ने देखी। आकड़ो उड़गो साहब, रातो लाल वेगो। अर खूंटी में सेंटर पड़ियो, घोड़ा ठोकण आळो ताजणो। ओ लांबो सलटको लियो और ऊभे मोरां। एक और दो और चार सलटका दिया, चामड़ो ले लियो चर चर आंगळ ऊंचो और खून रा धारा पड़े, लोही पड़े शरीर माथूं। अर दासी ऊभी ऊभी हंसे। बादशाह कियो रे थारा भला वे थारा। एक ताजणो घोड़ा रा मोरां माथे पड़े, 40 किलोमीटर को एवरेज देवे। एक घोड़ा रे पड़गो वे तो बोरुंदा रा धर्म कांटा रा हमचार लावे। ईरे चार पड़िया, चामड़ो ऊंचो ले लियो, खून चवे, तो ई ऊभी ऊभी हंसे। बात कांई, इतो कांई मजो आयो इने। सेंटर ने रोक्यो, रोक के कह्यो, ए बांदी, दासी ने उर्दू में बांदी किया करे, बांदी, कारण बता, एक घोड़ा रे ताजणो पड़गो वे तो 40 किलोमीटर पाछो कोनी आवे। थारे चार पड़िया, चामड़ो ऊंचो ले लियो, तो ही तू ऊभी ऊभी हंसे, हंसने को कारण बता, कांई कारण हूं हंसी? दासी कहे, बादशाह, मारे लागोड़ी माथे डिटॉल लगाई लेऊं, लूण तपाई लेऊं, मैदा लकड़ी लगाई लेऊं, पण कारण मती पूछ बादशाह, कारण पूछ्यो तो पिस्तावेला। मैं मारी मार सहन कर लेऊं, पाटा बांध लेऊं, कारण मती पूछ। बोले, नहीं, कारण बता। अरे कारण मती पूछ बादशाह। बोले, नहीं, कारण बता। दासी हाथ जोड़ कह्यो, बादशाह, 15 मिनट सेज माथे हूती जकां रा कोरडा मिलिया। अब तेरा क्या होगा रे कातिया? थारो कांई ढंग वे, 55 साल वेगा अठे नींद लेता ने, 55 साल। थारे किता कोरडा पड़ी, मने हंसो मारो नी आवे, हंसो थारो आवे। थारो कांई ढंग वे, लूण भर दे खादड़ा में, ऊपरूं नींबू नेकी माथे। बादशाह ने विचार आयो, कुण नेकी? मैं तो तेरो बादशाह हूँ। दासी कह्यो, थारे माथे ही बादशाह, धणी रो धणी और है। एक एक पाई पाई रो थारे कनो हिसाब ले, मने हंसो मारो नी आवे, मने हंसो थारो आवे, थारो कांई ढंग वे, थारो सामड़ पाड़ ले, मैंने फेरूं और कुपावरा खिलाण कर दे बीचों, ऊभे मोरां थारे उतलियों टेका दे। बादशाह कह्यो, अब जिंदगी में इस सेज माथे नी सोऊंला। दासी रा पग पकड़ लिया, दासी ने गुरु बणाई। देखो साहब, किया करे ना, उण दिन सासू बहू रे पगां लागी, यानी बादशाह दासी रा पग पकड़िया, तू आज के बाद मारी गुरु है, मने एड़ो मार्ग बता दियो। बो बादशाह साहब फूलां री सेज ने बिखेरी, रथ पालकियां ने हटाई और उलबाणा पगां घरूं निकल चौक रे बीचे जाय पर हलकारां ने हेलो करियो कि महल में भारी गुदड़ो होवे जको बारे लाओ। अब भारी गुदड़ो कता किला को? 18 किला को। 18 किला री राली मंगाई, राली रे बीचे बागो करियो। आडी कांकड़ पाछो कोनी देखियो। तन भया कमजोर, रथियां पालकी बैठता जी रे पैरां में पड़ गया छाला, लाख टका री पोशाक पहरता पड़े ओढ़िया गुदड़ भारा, तन भया कमजोर खाया ने ओदर भरके, अरे लगनी रा मार्ग और लगी चोट काळजे करके। शरीर पूरो निंगल गो साहब, भर पेट भोजन कोनी करियो, फूलां री कांकड़ में गया, झाड़ फूस खाए खान बेनो पेट भर लियो, लेकिन पाछा घरे कोनी आया। बाने केवे साहब कांटो लागणो। अब कांई कांटो, अबे साहब राज है, राज हठ, जोग हठ, बाळ हठ, अर तिरिया हठ। ए सब नगटा हठ लिया करे। राजा रो हठ है, राजो आपरो डिसीजन कणे ले ले। अब नोटबंदी वी, आपां ने पूछ्यो कांई हगळा ने, मैं नोट बंद करूंला? रात री 8 बजे ही पैंकड़ बोला दी, राजो है कर सके। सर्जिकल स्ट्राइक आपां ने थोड़ी पूछ्यो, पाकिस्तान में रात रा बचीड़ा मेलाय ने आओ, वो मेलाय ने पाछो लियो रातों रात ही। राज है। राज हठ, एक वे बाळ हठ, एक बाळक रो हठ सबूं नकटो विया करे, बाळक रा हठ हूं तो आपां सब गुजरियोड़ा। कई बार खेत में ऊभो वे, ऊपर उडण निकले तो टाबरियो कोनी के, बाबा, आ ले आओ। बाबो के, घरे हाली जण दिराऊं, क्यों बाड़ा में दो छूटी है। हैं? ई टाबरिया ने पोटा में दिन रात की करिया हो, कम से कम मूंग तो नी छींते जीऊं, बाकी वो कणा कणा हैंग पांग ही। हैं? उमरा तोड़ियो। घरे हाली जण बेटा ने दो दिराऊं, दो। क्यों पांडु पोळ में दो ऊभी करियोड़ी है। ओ बाळक रो हठ है। एक बार रात रा कोई जागरण चलती, एक टाबरियो रात रा रोयो घणो जागरण में। टाबरियो रोयो घणो, लातां पटकी। महाराज पूछ्यो, टाबर क्यों रोवे रे, ढाबो भाई? जर बा माँ कियो, महाराज, टाबर ने ढाब ढाब नु गेल सुबी वेगी, अब खाली मीणियो ढाबणो बाकी रियो है। ओ तो कोनी ढबे, लातां पटके बैठो दिन रात, गुलपियाणो पटके जियो। जर महाराज पूछ्यो, बेटा क्यों रोवे, काई ले? वो टाबरियो रोतो रोतो के, मटकी लाऊं, मटकी, मटकी। अब रात री 2 बजे जार कुम्हारां रे बाव मटकी लाया। टाबर है रोई दियो, लाओ भाई मटकी दो। अब मटकी मेली खोळा में तो ही बैठो रोवे लातां पटके। अरे अबे काई ले? है वो टाबरियो के, ऊंट ले, ऊंट, ऊंट, ऊंट। अब टाबर रोयो, जिद कर लियो, तो लाया देवसियां रे घरूं ऊंट, मटकी लियाया, ऊंट लियाया, तो ही बेटो रोवे, लातां पटके, धूड़ों भरी जाए। अब कांई ल्याई? ऊंट ने मटकी में घालो। ओ बाल हठ है, इने केवे बाल हठ। एक वे जोग हठ, एक वे तिरिया हठ। मूंग घणाई फळियां होड़नी आयोड़ी है, पण बाई कहे, नहीं फूंदा, मैं तो आज ही बांध दूं, थारे मूंगां रे लागो डीरो, मारो बीरो सूरज आवे। बा फूंदा बांधने आज आए, काल कोनी जावे। बाल हठ जो। कुआ में शेख फरीद ने बोली मीठी भाषा, कागा चुण चुण खावजे मारे हाड ऊपरला मासा, पण दो नैणा मती खाजे मने राम मिलणा की। एक शेख फरीद नांव रो संत वियो, जिरी माँ आंख्यों आंधी जलम हूं। शेख फरीद एक दिन आपरी आंधी माँ ने जार कह्यो, ए माँ। बोले, हाँ बेटा। ए माँ, मने रामजी हूं मिलणो, थोड़ो एड्रेस बताई दो। माँ कियो, गेलो वेगो कांई? बोले, नहीं, तत्काल एड्रेस बता, मने रामजी हूं मिलणो। कियो, नेठा हूं कर, बळबळती मत खा। दूजे दिन फेरूं गियो, तड़चा पटकी, माँ, मने रामजी रो एड्रेस बता, मने भगवान हूं मिलणो। आपरी भाषा में बोलियो। 2 दिन, 3 दिन, 4 दिन डोकरी ने परेशान करी। अब टाबरियो आपां ने कई बार तळे ना, मेड़ते जाओ, मेड़ते जाओ, मेड़ते जाओ, आपां कांई कां, बळी जा, जातो रे, पाछो मत आईजे। आईज केवां, आ थोड़ी कां परमानेंट मत आईजे। ये 2 घंटा नी आयो तो कितना टेलीफोन लगावां। पण वो गुस्सा में केवां, जा, जातो रे। वो जार माँ ने कह्यो, माँ, मने रामजी हूं मिलणो। भगवान कठे रेवे, भगवान किण जगह मिले? हाची डोकरी ने तंग करी, जिण डोकरी कियो, भगवान रेवे ऊंडोड़ा बेरा में। शेख फरीदो कियो रे, माँ कदी औलाद झूठ नी बोल्या करे, माँ कदी औलाद ने गलत शिक्षा नी देवे साहब। माता कदी कुमाता कोनी वे, पिता कदी कुपिता कोनी वे, पण पूत हमेशा कपूत हो जाया करे। माँ कदी औलाद ने गलत शिक्षा, माँ थोड़ी केवे बेटा ने चोरी कर, कदी नी केवे। कोई माँ धरती पर नहीं है जी बेटा ने चोरी रो केवे। बा माँ कह्यो, बेटा, भगवान रेवे ऊंडोड़ा देड़ में। डोकरी देखियो, इण देड़ रो कह दां जो डरतोड़ो देड़ नेड़ो ही जी। नी जावे रामजी ने होळो, लगनी ने भूल जाई। आ झाटी है जकी छोड़ दे। वो दौड़ी दौड़ी जार देड़ में देखियो, ऊंडो देखियो देड़, पाछो गियो, माँ, एक तो देड़ में धमीड़ो बोलणो मिले, के होळाळो उतरूं जण मिले। डोकरी विचार करियो, ठालो बूलो पड़ जाएलो कठे। डोकरी की डर घाल दो। ए बेटा, देड़ में ऊंधो लटके जणे भगवान बेगो घणो मिले, ऊंधो लटके जणे। कियो ने तो इरूं लटकी जाए, अर ने ओ झाटी राखे, छोड़ दे झाटी। अबे साहब शेख फरीदो कियो, माँ कदी बेटा ने गलत शिक्षा नी देवे। दौड़ी दौड़ो गयो बाजार में, 20 फुट की लांबी हांकळ लायो, और घाल पग रे आंटी, एन ऊंडो देड़, देड़ के माथे रूंखड़ो, रूंखड़ा को डालो देड़ माथे गियोड़ो, बी डाला रे घाल परी आंटी, एक पग रे घाली आंटी, ऊंधो बेरा में। ऊंधो लटको राम राम करे बेरा रे मांयने। दोपहर तई राम राम करया। एक कागलो आयो बी शेख फरीदा रे टूंचा देवणी हरू करी। वो शेख फरीदो कागला ने केवे, सुण, काई करे तू, मने खावण ने आयो? वो कागला रो काम ही है। वो कागला ने केवे, शरीर पूरो खा जाई, दो आंख्या मत खाजे, थने मारी सोगन है, मने रामजी रा दर्शन करणा है। शरीर खा सके, दो नैणा मत खाजे, मने राम मिलणे की आशा है, मारी माँ कियो दर्शन दे भगवान। शाम री 3 एक बजी, अर एवाळ बणे एवड़ चरातो चरातो बेरा में राम राम करे। एवाळ कियो रे देड़ में तो कबूड़ा भी आवे, ओ सिमचड़ा वाळा देड़ में राम राम कुण करे? मुंडो काढ़ देखियो, शेख फरीदो लटके। एवाळ कियो रे कोई लोन री किस्ता बाकी, अठे क्यूं मरियो रे ऊंधो? काई करे रे भाई? वो शेख फरीदो के, जा, जा, थारो काम कर, मैं भजन करूं। एवाळ कह रे, भजन करता ने मैं ही घणा देख्या, बाजा बजावे, ढोलका बजावे, झींझा बजावे, आ लटकण विधि आ। आ विधि कठूं लायो, आ ऊंधो लटकण वाळी आ? वो शेख फरीदो कहे, ज्यादा तो मने ठा कोनी, थने मिलणो वे तो अवरो रामजी मिलण वाळा है। एन टेम थोड़ी है, अवरो। एवाळ मन में विचार करियो, जिंदगी पूरी बिताई दी, एवाड़ा ने मींगण बोर बोर, एन ओ सदा एड्रेस बतावे, ओ केवे मिली, जणे गोना बकरी क्यूं बातड़ा करे, रामजी मिलो कोनी सीधा। ई बीचे बाबू ने पया देवा, सीधा मैनेजर आवे, मैनेजर सेटिंग करो कोनी। लड़ा ताड़ दिया, गांव दिखे साहब, उठूं, अब हांकळ कठूं लावे? एवाळ गियो कांकड़ में खींपड़ो, नोड़ियो। ओ 20 फुट रो नोड़ियो घाल परो ने बी डाला रे आंटी ने एवाळ शेख फरीदा रे जोड़े। अब साहब खींपड़ा री म्याद वे 4 घंटा। अब वो लटकतो गो, बे खींपड़ा री तणिया बोले तट, तट। एवाळ के डाकी थारा करणे मरियो मैं। अब साहब हाइड्रो वे तो बारे काढ़े, वो बीर हामो देखे, वो बीर हामो देखे। सो थारी हांकळ तो टूटे कोनी, 20 मन मने मराय दे, मारो एवड़ खींपड़ो ने हूँ मर जाऊं। अबे वो कारी कारी आंख्या काढ़े, हामी ने मारिया काढ़ा, बारे कुण काढ़े? ऊंधा लटक्योड़ा ने। अबे साहब खींपड़ा री भी इतनी तणिया वे, उतावळ में खींपड़ो वो ढीलो ढीलो ही कतियो जो बे भीतर तणिया बोले तड़ तड़, क्या बीरो जीव उचका मेले। मारिया करड़ा, एन तालवा में पड़ी, ओ माथो, ओ बागो वे साहब, खोपरो मावे जेड़ो। केड़ी करिए? भगवान मन में विचार करियो, रे जीवड़ो, ई हांकळ के भरोसे कौळ लटकगो। हांकळ 20 बर तूटे कोनी, ईरो 1.5 घंटो ज बाकी रियो है। एन ओ ई दुष्टी रे कारण विश्वास में लटकगो है, एन काल अखबार में आई भगत ने सुसाइड कर लिया। भगवान विचार करियो, अब इने बचावणो बहुत जरूरी है। अब शेख फरीद तो राम राम करे, एवाळ ने राम राम हूजे। गांव जातोड़ा लड़ा दिखे ने केवे तणिया दिखे, तड़ तड़ तूटे जकी। एवड़ हूं छेती ने करूं छेती। आधो घंटो भगवान आया, विष्णु भगवान चार भुजानाथ बेरा रे देड़ माथे आई परान कियो रे भाई, ए भगत, बारे आव, दर्शन कर ले। एवाळ आंख्या टिमकार पीण के, हां आपा। कियो जका खातर थूं लटकियो जको हूं हीज हूं। थे फेरूं? कियो रे मैं भगवान हूं। एवाळ के मैं कोन जाणूं भगवान हो, मने ठा कोनी तो भगवान हो कुण हो। कियो जणे कीरे कहणो मानी तू भगवान हो? मारे जोड़े मारो पार्टनर लटके, ओ फरीदो कहतो वे तो मानूं। कियो जगा फरीदा ने। आ फरीदो राम राम, राम राम, राम राम, राम राम, आंख्या मीचोड़ो ऊंधो तो करे, राम राम, राम राम, राम राम, क्या ठोकी खुणी री है, कांई राम राम, देख बारे भाई आयो। ऊंचा नी देखियो और शेख फरीदो ऊपर ने देख परो ने कियो, आप? अरे मैं विष्णु भगवान चार भुजानाथ, थाने दर्शन देवण वास्ते आयो। शेख फरीदो के मैं ही कोन मानूं। थारा भला वे, थू ही कोन मानूं, थू ही कोन मानूं, जणे अब तीजा री जामनी, अब कुण केवे जणे मान ले हो? शेख फरीदो के मारी माँ कहती वे तो मानूं। मारी माँ रे भगवान देखियोड़ा है, और मारी माँ कहती वे तो मान लेऊं थे भगवान हो। पहली तो माने बाहर काढो दोनां ने। शेख फरीदो बैठो डबल गेम खेलियो। शेख फरीदा ने ठा पड़गी भगवान है, पण एने ले लो टोळन घरे, अपनी माँ आंधी है, चश्मो लगवाड़ दे। फोकट में हाल तो कैंप लागोड़ो है, ले लेंस टेका दे दो। दोनां ने काढ़िया बेरे हूं बारे, दोनां ने टोळ परान। शेख फरीदो भगवान ने लेगो आपरे घरे। अरे माँ, माँ, देख भगवान आया। डोकरी के दिन में छह बार आओ। अठे मिनकिया जावणिया गावे बैठा, दिन रे ही अंधारो है। क्यों, जलम हूं आंधी हूं। आंधी रो नाम लियो और भगवान ने हंसो आयो, अरे शेख फरीदा, थारा भला वे, धाबळा भेळा फूंदा रंगावे। कियो बाबूजी, पछे थाने कांई लेंस प्रत्यारोपण कैंप लगाणो पड़ी, एक चश्मो मारी माँ रे लगाओ। भगवान की कृपा हुई और डोकरी ने दोनों भगवान नेत्र दिया। बोलो भगत भगवान की। दोनों नेत्र दिया। डोकरी के बेटा एज, एज, एज भगवान, पग पकड़ ले। अरे बेटा छोड़ी मती, भगवान एज है, हेठा पकड़ ले। शेख फरीदो दौड़ी दौड़ी गयो, एवाळा पग पकड़ दियो। एवाळ ऊबो ऊबो धूजे रे डाकी, मने क्यों मारे, पग पकड़ चार भुजा नाथ रा। हां, फरीदो कहे नाथ, थारे बिना नाथ कठूं आतो? नाथ हांकळ के भरोसे कोनी आयो, नाथ आयो खींपड़ा रे भरोसे। थारो नोड़ियो देख नाथ आयो, नाथ लटका करे, 3 दिन विया हूं एकलो ताळवा में पाणी खींपरो। जण कह्यो गुरु गोविंद दोनों खड़े, किसके लागूं पाय, बलिहारी गुरुदेव ने मने गोविंद दियो। साहब, एड़ा मोटा भगत हा भगवान, जब कांटो लागे। अब तो घंटा 2 घंटा रो भक्ति रो कांटो लागे, पाछो घर दिखे। हां, आगे कोई गांव रे बाहरला पाड़े महाराज मोटी चौमासो करियो, गांव रा सब चौमासो सुणने वास्ते जावे। पांच हाथे महाराज रे हाथे चेला, एक कोई नवो नवो गांव रो रोटेड़मल, एक रो टुकड़ेल। बे चेला ने हगळा ने चूरमा करता ने देखिया, ऊपरू चरी ने घी ने देसी शक्कर देखी ने, वो चेलो के, हे बाबूजी, थे चौमासो करो तो रोजीना ही चूरमा करावे थारे? महाराज कियो, मारो तो काम ही ओ ही है। माथो मुंडावां मीठे माथा री खाज, हे चीकणा चीकणा चूरमा करावे, लोग केवे माने महाराज। मारो तो बिजनेस ही ओ ही है, चूरमा करो। जरा मारी गाबड़ा पड़ी, नीमड़ा रो बोटो वे ज्यूं। हां, जरा वो भाई के, हे महाराज, ई वैकेंसी में मारी ज्वाइनिंग वे सके? ई कंपनी में मने ज्वाइन ले सको? कियो हां। बाबूजी, मने थारी आ पार्टी पकड़नी है, मने चेलो बणनो है। हात आठ चेला कियो, घरे पूछ्यो ना और। अब भाई दौड़ी दौड़ी घरे जान कियो है, ओ घरां ने जान के बाई ने भैंसा ने लुगाई ने हगळा ने के, हुणो, बोले हां, मैं महाराज वे जाऊं कांई? बा लुगाई के रे टुकड़ेल, महाराज वे जा रे, तूंबां ने कुण पाळी? दुनिया भर री कुतर पड़ी है घर में, महाराज वे जाऊं कांई? जाय परो संतां ने कियो, बाबूजी घर का छुट्टी तो कोनी देवे। कियो घर का ने तो कियो कांई? कियो मैं तो कियो महाराज वे जाऊं कांई। जण महाराज के एड़ो के थारो कोई बीएसएफ में सिलेक्शन वियो कांई? यूं थोड़ी घर का छुट्टी देवे, घरे जान आड़ा गोड़ा ही करे, ढोलो फोड़ो कर बे, काया वियोड़ा कई बळ जा जातो रे। अब साहब वो तो घरे गयो तो दिन का पाड़िया खोल दिया, घोना रा बकरिया चुंगा दिया, डालो ऊंचो करियो, मिनकिया जावणिया खायगी ने कह रे, रसोई में गंडकड़ा आटो खावे, बेटो बिगड़ा माथे बिगड़ो। घर का कियो रे तू चावे काई है? बो के की नी चाहूं, मैं महाराज बणूं। कियो रे बण दे, नुकसान बीचे धाकरो जातो रे अठो। रोजीना गंडकड़ा ने आटो जिमावे, मर जा। जाय परो राम महाराज करिया, बाबूजी, आज छुट्टी मिलगी। कियो बस। अबे 5-7 दिन बेटो चूरमा कर कर न कई ठोक्या, अर पांचों आंगलियां घी में, एन माथो चरी में। खूणिया ताई भर भर रो, चरू में घी घी दिखे। भाई विचार करियो, यूं चूरमा कराए देना पाछा गांव। जिते चौमासो पूरो वेगो। आ महाराज हगळा ई चेला ने टोळ परा न लेगा रामद्वारो, रामद्वारो कांकड़ बीचे। अब नौ चेला, नौ 10वों नवो। चौमासा री टेम, अणनु गामे कटगी लाइटां। हेर साहब, 10-11 आदमी जीमे जण आटो ही ती 5-7 किला टेम रो थई जाए। गामे चक्कियां में लाइटां नहीं, पीणा पीसे तो पीसे कुण? गामे फोन करी कियो चक्की सीताराम जी कियो बंद। कियो बाबूजी आटो कोनी। कियो चक्की में तो पिसाओ। कियो लाइटां कट्योड़ी। कियो जण लाइटां कट्योड़ी, घटी कठे काम आई? महाराज रामद्वारा में फाटक रे बारला पाड़े घटी पड़ी साहब, ओ माथे ठोक्योड़ो गेंती वाळो मोटोड़ो हातो। बे नौ चेला कियो, आपां तो पीस पीस योड़ा 12 साल में गेल सफा, अर ओ नवो आयोड़ो इन भाई करांगा ही। बी नवोड़ा ने पकड़ कियो, अठे ही। कियो काई? कियो तू अठे के वाते आयो? कियो भक्ति करने। कियो भक्ति अठे थोड़ी वे, भक्ति तो फाटक लारे वे। फाटक लारला पाड़ लेगा ने बा घटी पड़ी ने ओ लांबो गेंती वाळो डांडो। कियो आ काई? कियो अठू तो भक्ति हरू वे, अठू वे न पछे रामद्वारा में पड़े। अब घटी कने बियाण परो न 5 किला बाजरी घाली, पींपार में कियो थोड़ी मई मई बेऊं दो। अब बेटो मंडतो ब्याव और काई बेटो यूं आंटिया दे दे न राधा वेगी वेगी, 4 बजे नी टेम हरजस गावे ने बैठो घटी फेरे। एन आटो मयो मटाक, एक जणो आयो चेक करियो, कियो हूँ, कियो ई चांके। एक जणो गियो 10 किला पींपो ऊंधा दियो, दूजोड़ो गियो 20 किला, यूं कर भाई ने खड़ दियो, महेंद्रा रो जनरेटर खड़े जो 24 घंटा। कोई कलेवारो नी पूछे ने कियो हूँ, मयो मटाक। 24 घंटा वेगा भाई, मुंडो पूंछ पूंछ आटो धोळो फट वेगो, जिते मंगल जी उड़नू निकलता कियो, गांव रो नवो संत वियोड़ो, हालचाल तो पूछां, सूट वियो कि नी वियो। मंगल जी राम राम महाराज, सतराम। फाटक रे महिला पाड़ा मुंडो काढ्यो न ओ धके गबरू राम। ठोके बैठो आंटियो। अरे संतां कीकर, काई भक्ति? ओ हाथो पकड़ियोड़ो हाथ में, कियो सरपंच भक्ति तो बनाटे चढ़गी। घंटा 24 विया, हेलमेट टूटनी बाकी रीवी है। कियो भक्ति तो बनाटे चढ़गी, जोग चढ़वो चाले, एन घरे जाए थोड़ा हमचार कर दीजे, 2 दिन और बाटा नाले। आटा रो पापो कट्यो नी बंदो घरे। बापूड़ा, आ भक्ति हाथा रो ऐंठण वेगा, इता तो 99 ही कोनी वे है, पालो बाढ़ियो जो कोई कोनी वे है। भक्ति करनी बहुत दोरी है साहब। सुल्तान बादशाह भक्ति करी, आ धरती पर नाम अमर वेगा। और की रे भक्ति रो कांटो। दादू जी महाराज रा चेला विया बकनो जी महाराज। एक भजन में समझावे रे भाई, शब्द रो तीर किरे किरे लागो और कुण कुण ई धरती माथे आपरो बेड़ो पार करियो शब्द रा तीर हूँ, सिर्फ एक शब्द रो बाण। यूं तो आदमी हेठो पड़े जण लागे, लेकिन नहीं, शब्द रो कांटो। ये शब्द रो कांटो बचपन में लागो धुरजी महाराज रे, माँ रे कहणो भक्ति करने निकल गया। शब्द रो कांटो लागो पेलाद जी महाराज रे, सिरदे माता जी मारा गुरु है। एक भजन में लिखियो, कांटो लागो जी ससंग रो मारे खटक रह्यो दिन रात, धुरजी रे लाग पेलादां रे लागो नरसिंह मीरा लाग, सेन भगत रे ऐसो लागो रटत रह्यो दिन रात, घिनका लाग गोपीचंद लागो कर्मा बाई के साथ, सही सुल्तान भरतरी के लागो राज छोड़ बन जात। अरे कांटो लागो जी ससंग रो मारे खटक रह्यो दिन और रात। और किणा रे लागो? भक्ति रा मार्ग और लगी चोट काळजे करके। बन बीच भरतरी भूप ने मारा ताक निशाना। अरे मौका सजिया जोग रा गोरख जी का हो गया आणा। अरे मुआ मिर्गा ने तुम करो जीवता, तज दो भगवा बाना। किया सरजीवन मिर्ग को शिष्य गया परीक्षा करके। एक राजा रिप्या रो कोई घमंड कर लियो। बारा धीरे धीरे, क्योंकि राजा रावण घमंड करियो, राजा रावण कोई ब्लड प्रेशर कोनी वियोड़ो, राजा रावण कोई बीपी री तकलीफ कोनी। हाँ, नॉर्मल आदमी आपण जेड़ो राजा रावण, पण विद्वान घणो, बहुत बुद्धि ही राजा रावण कने। रावण जेड़ी बुद्धि तो धरती माथे। महादेव जी रो भगत हो रावण, महादेव जी रो भगत। बेमाता घटी फेरन आती, इंद्र भगवान पाणी भरन आता, नौ घरे ढोलिया रे बंध्योड़ा रहता, पवन देवता झाड़ू पोछो करता, चांद सूरज रसोड़े तापता, चार वेद रो ज्ञाता, 14 चौकड़ी राज। कता चौकड़ी? 14 चौकड़ी। एक चौकड़ी में 43,00,460 वर्ष वे। जे रावण नी मरतो तो मोदी जी रो नंबर। पण अनीति से जाते राज तेज वंश, तीनों ताळा हाथ दिया रावण केरू अनीति मार दियो। साहब, रावण कने राज घणो हो। रावण कियो कि मेरा भाई मेरे साथ में नहीं, इसलिए मैं मर रहा हूं, और राम जी रे हाथे भाई है, इस वजह और लंका ने जीतण जा रियो है। रावण रे हाथे भई कोनी हो। यार जीरे हाथे भई है, बीने कोई हरावणियो। ई धरती माथे जीरे हाथे भई है ना, बीरी भुजा मजबूत है, ई वास्ते भई ऊं कदी मुंडो नी मोड़नो। बूढ़िया लोग किया करता, जीम लेणो मां रे हाथ रो वो भले जहर, बैठणो तो भायां रे बीचे वो भले बैर, अर छियां तो मोका री वो भले कैर, जाणो तो 12 महीना वाला रस्ते खाई लेणो 5 किलोमीटर को गोतो खाई लेणो, पण सजनो मार्ग बूढ़िया वालो इज काम में लेणो, 12 महीना वालो। कई शॉर्टकट बाईपास घणा लेवे। ई टेलर लार लार जाऊं दे। वो आंधा शीशी वियोड़ो लारूं घाले तो धके रेटर में निकले। सुबह कहे, "हो, ये तो कार में ना आया, अखबार में।" ऑन स्पॉट सौदा है, हेड अभी था। हाँ। बूढ़िया वालो मार्ग जको काम में लियो ना, बांरा मार्ग आज भी चोखा है। ए जका बूढ़िया वाला मार्ग छोड़ दिया, बांरा मार्ग क्यों, कलजुग है? ओ काई है? अबार काई चले? कलजुग। जण आपां गायां वास्ते ओळी उगा रिया। ई कलजुग रो मामलो है।